पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वान्तरवये सज्जनेन्दीवरेन्दवे नमः श्रीराघवेन्द्रगुरवे नमो अत्यन्तदयाळवे पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वान्तरवये सज्जनेन्दीवरेन्दवे नमः श्रीराघवेन्द्रगुरवे नमो अत्यन्तदयाळवे पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वान्तरवये सज्जनेन्दीवरेन्दवे नमः श्रीराघवेन्द्रगुरवे नमो अत्यन्तदयाळवे पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वान्तरवये सज्जनेन्दीवरेन्दवे नमः श्रीराघवेन्द्रगुरवे नमो अत्यन्तदयाळवे।